अरे बाबा। केरी तरी बेटीरो बाप चलेगो। हाओ। केरी तरी पोतेरो नाना चलेगो, दादा चलेगो। वा, तांडो छोडन चलेगो रे। हा। वा, वा, वा। का? हावे। मळणू हक्केरो बानोच। हावनी। लारे टेमेन जे टेमेन भजनेन आयच ना, ईज डोकरा मुंडाक बेटो विय। देख, हावनी वेणू नी। जे टेम भजनेन आयो, वा, वा, वा। जन ऊच बापू मुंडाक बेसताणी भजन सांभळो विय। सांभळो विय, सांभळो विय। हा। हाओ। आणि ओर तेरी म पुन्हा आयो। देखला। वा। हाओ। भाग्य केणू जे डोकरा, वा, वा। जे बापू मार भजन एक दी चार कार्यक्रम सांभळो विय, ओर तेरी मन करे पडी आई। वा, वा, वा। देख रे। हा। हवे। करण काई वेच महाराज, भरोसो छेनी रे घरेरो। ई 3.5 हातेर देह नास्तिक छ महाराज। आओ। ई सेन मालम छ। ई कना फुट जाय केनी। हा। हवे। ई 3.5 हातेरो देह। आओ। ई नास्तिक छ। वारी। ई पुन्हा आणो छेनी। हा, वेनी आणो। बापू चला डिगऱ्या, पंडित भ्या डिगऱ्या एवढी तू। हवे। हा। करतानी। डिगऱ्या, भेगो सुरुवात एवढी डिगऱ्या। हेगो नी तार मने सिर्फ बापू, बाटी कोण खाय देतो तू तो। हावनी। हाल। आदेच भुके रेगे, काई करा? आणि हवे। ए माध्यमेती आपण कार्यक्रम करेर हमार गोविंद लिंबाजी राठोड। वा। या छोडन चलेगो। हावनी। ओर धर्मपत्नी जे हमार सोनाबाई। हा। ऊ लार रेगी। रेगी, रेगी, रेगी। म्हणजे जोड फुटगो महाराज। हाओ। हा? जोड फुटगो रे। जोड फुटगो। वारे। हावनी। एक बेटा, वा। तीन बेटी आणि नाती पोता असो सुंदर परिवार मेलतानी लार चलेगो। हावनी, हावनी। बरोबर? वा। जे हमार बाबासाहेब ओनूर चिरंजीव। हाओ। हमार आशाबाई, कुशाबाई आणि कासाबाई। वा। ये तीन बेटी। तीन बेटी। ये बी लार रेगी। हाओ। जेन विठ्ठल आणि पांडुरंग कही जावच। वा, वा, वा। ओ पोत बी लार रेगे। हावनी। आणि मन हमार जे हा। नागनाथ भिया को। वा। कलाव महाराज। हाओ। मन बचपणेती याडी आणि बापेर छाया माटे कोनी पडे दिनो। वा, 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 वा। आणि डोकरा मार नाना मन समान लेगो कलाव। हो। का? क्यो अबाल क्यो भिया क्यो? जे 18 वर्ष पोसच। वारे। जे याडीर गोदेन या गोदो स्वतः गोदेम रमाडच। हाओ। वो मनक्या चलेगो महाराज। हाओ, छोडगो रे। केन काई लागत। वा, वा, वा। डोंगर दर्या को सेन कळच। सेन कळच महाराज। आतना पडतो घर परिवार कळच। वारे। हो, काई टाइम लेर छी। हा, कोनी नी, वेळ बी कमी छेनी। अरे, कमी कशाच रटांचन? हा। कमी छेनी। हा। आ भजन चालू वच। वच, वच, वच। पच भजन तपच। हाव। आणि तपगो। बस बाटी खन खन सकच। हाव। पच 1 वाजो। 2 वाजो, 2 वाजो। हाव। 3 वाजो। वा। भाई 4 कानी वाजो। देखला। खरो केरोच मा। ओर करता तो बलाय छन तो ना। हा, हा। हावे। करण। वा। सेवालाल भगवान की जय। सती समतदा की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। तपेश्वर महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। लक्ष्मण चैतन्य बापू की जय। योगानंद बाबा की जय। गुरुदेव तुकाराम महाराज की जय। जय सेवालाल बोलो, जय सेवालाल रे। वा, वा। जय सेवालाल बोलो, जय सेवालाल हो। बोलो जय बाबालाल। जय सेवालाल बोलो, जय बाबालाल हो। जय सेवालाल बोलो, जय सेवालाल रे। वा भाई बोल। जय सेवालाल बोलो, जय सेवालाल हो। जय सेवालाल बोलो, जय बाबालाल। जय सेवालाल बोलो, जय बाबालाल हो। भीमा घरे जन्म लीदो यादो हीरा लाल रे। ओ भीमा घरे जन्म लीदो यादो हीरा लाल हो। जय सेवालाल बोलो, जय बाबालाल। वाह। जय सेवालाल बोलो, जय बाबालाल हो। जय सेवालाल बोलो, जय सेवालाल रे। बोल, बोल। जय सेवालाल बोलो, जय सेवालाल हो। जय सेवालाल बोलो, जय बाबालाल। हा। जय सेवालाल बोलो, जय बाबालाल हो। छोरा विठू ध्यान करा। हाको बोल। ए जय सेवालाल, बोलो जय बाबालाल, ओ। ए जय सेवालाल, बोलो जय सेवालाल रे। वा भाई बोल। जय सेवालाल, बोलो जय सेवालाल हो। ए जय सेवालाल, बोलो जय बाबालाल। हा। ए जय सेवालाल, बोलो जय बाबालाल, ओ। आओ। करम प्यारे भाइयो, संत शिरोमणी सेवाभायान ध्यान करताणी। वा रे। जगेरो जगतारू। हा। वसो भगवान तमेन मालम छ महाराज। हाव छ रे। वसो देव छेनी। हा, वसो भगवान मळेनी आपणेन। आज भी विचारो। वा रे। ये जुने बाप दादा। हावे। आज भी। वा। जे पेनार डोकरी डोकरा विय। हावनी। ये समाजेन बाटी चीज घडी कोनी जल्दी। हा, कोनी मळी रे। ये समाजेन माडी हवेली घडी कोनी। हा, कोनी मळी महाराज, जंगल झाडीम रेवाळो समाज। ये समाजेर कोई वाली न रे। कोनी रे। एक निसर्गेर पूजा करेवाळो समाज। वा, वा, वा। एक नेकी ती वागेवाळो समाज। समाज। एक सत्य ती वागेवाळो समाज। देखला। आणि ये समाजेम एक लाल जन्मेन याडी आदिमाया शक्ती सात पिढी दियो खानदान दियो बाळे। हो। मालम छ? वा रे। एक कोनी, दी कोनी, सात पिढी खानदान दियो बाळते बाळते आये जन सेवा भाया पायो। हावनी, हावनी, हावनी। वसो भगवान छेनी। हा, छेनी रे। हा? वा, वा। टाइम वगैरे काई लगायेर छे? हावे। हा, सेवा भाया, आदिमाया शक्ती ध्यान करणो। वा रे। हा, गणपती ध्यान करणो। हावनी। आज एखादी हनु कांई करेर छे। हावे। एके शब्दे माई सेवा भायान ध्यान करेर छे महाराज। वा रे वा। आणि हावे। कार्यक्रम सुरुवात करेर छे। हाव। कहा? वा। मळणो हक्केरो बानो छ। छ। पुन्हा आयेर भरोसो छेनी। छेनी रे, आयनी फेर। काई गॅरंटी छ? हाव, छेनी। बाबल चलेगो। हाव। लार काई कोनी मेलो। कोनी मेलो रे। अरे सेतानी छोडतानी चलेगो महाराज। वा, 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 वा। लार आशा रेगी। रेगी। छोटे छोटे एक शब्दे माई सेवा भाया ध्यान करा। हाव। आणि भजनेन सुरुवात करा, सुरुवात। करेरो। जय सेवालाल बोले रो। बोला, बोला, ओ चाले रो। जय सेवालाल बोले रो। बाजा, बाजा, ओ चाले रो। ए, जय सेवालाल बोले रो। बाजा, बाजा, ओ चाले रो। जय सेवालाल बोले रो। बाजा, बाजा, ओ चाले रो। ए निर्गुण तू निराकार। वा भाई वो। अरे गुरु मानी दो अवतार। वा, वा, वा। अरे जय सेवालाल बोले रो, बाजा, बाजा, ओ चाले रो। अरे जय सेवालाल बोले रो, बाजा, बाजा, ओ चाले रो। करता है मेरे। वा। बहुतेक साऊंड वडगो कोईतरी एक। हवा। साऊंड वडगो, आवाज कमी होगो। आवाज कमी कोई होको। डायरेक्टच कमी होगो नी? देख नी। हा, काहीतरी एक वडगो बहुतेक, देख। देख भ्या, और काहीतरी झोक। हा। Hello, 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 hello. तार देख रे। हा। हॅलो। वा रे। हॅलो, हॅलो। ये ना काय बाबा? Hello, hello, hello. पहिलं घणो भारी येतो रे बाप रे, काय करणार तू? असो, बरं या, गोरमाटीची काय कोरची? कोरच? हावनी। हा, मै बोडू, मै मस्त मुडी आला रोज। काहीतरी बोलना बाबा पुढं, हा नाही करतानी। हो ना, कळच हो ना। काय तो खप काय मराठी कोरची कर। नाही, उतरच वागडा। हावनी। हावे। जय सेवालाल बोले रो। वाजा वजाव चाले रो। वाजा वजाव चाले रो। वा रे। करण। हावे। जय सेवालाल बोले रो। वाजा वजाव चाले रो। जय सेवालाल बोले रो। वाजा वजाव चाले रो। अरे निर्गुण तू निराकार। ए बोल बोल। ए भिया। अरे गोरू माली दो अवतार। बोल बोल। अरे जय सेवालाल बोले रो, बाजा बाजा ओ चाले रो। वाह। जय सेवालाल बोले रो, बाजा बाजा ओ चाले रो। निर्गुण भाया निराकार। वा रे वा। गोरूम लिदो अवतार। अवतार। हा। हाओ। छेनी महाराज। देख नी। भगवानेरो भरोसो, देवेर काना काई चोट मारे केतु आहे नी। हाओ। भरोसो छेनी। ओर चोट दखाय नी महाराज। याला आवाज दी भया। हाओ। ओ साऊंड वडगो काई करे, साऊंड। काई केरो छू? वडगो, काई वडगो केला काय? आवाज काहीतरी कमी हो, पण एक साऊंड काहीतरी केलं, त्याच तरी इकडे तोंड फिरवते, मोठं साऊंड तिकडे तोंड फिरवते। ओडी कोई छे सामे, हमार साम करनी धणी। देख नी। हा, फेरो, ओडी कोई छे जायनो। वर मोटो फेर दो रो। मोटो फेर दो राहू, परदे कडी रो। हा, ओडी कोई चीज सामान, एवढी आदमी उच भोंग्या चढेर। हावे। वा। ते बी ओडी ना, तिकडे कोण नाही आता। मने गोरमाटी नाही, गोरमाटी हेलपाटा खाती बाबा, मराठी येत नाही मला। देख नी। पंडित भिया, सुरुवातीन आयो तो म। हा। जन घणो पात आतरा जाडो न रस तू। देख नी। खरो केरोच म। काई? कोनी, कोनी, कोनी। तू आज युट्यूब देख हो। पेली वणा आयो जको लार। हा वा, काई। आतरा भारी न रस। काई खरो। तू भयानक जगून यावं। म वळखो कोनी तोन। हा वे। वा। ए, हानू रे दा। ऐसा आवाज। बस। अब क्लियर, अब टेंशन मत ल। देख ला, ऐसा। जय सेवालाल बोले रो। जय सेवालाल बोले रो। भीमारे घर जन्म लीधो। वा, वा। अरे गोरमाटीरो उद्धार कीधो। बोल, बोल। दये मळो येन बोले रो। छोरा विठू तोन कर ध्यान। वा भाई बोल। बोल, बोल, बोल। अरे शब्द सांभाळन बोले रो। कारण सेवाभायान ध्यान किदे। वा रे वा। आपणो आपणो काम उरकाला। हाव। हा। देख नी। बादेम घोळ वे जाव जाजी। हावे। आपण जे बोलरी वात वो कोनी हो। हावे। आपण बाई रांगा आपण आपण उरकाला। देख ला, घबरारोची काई बाई ती? ओर आंग आंग उरकाला म्हणजे हानू काई वात छी? मग देशेम केनी चमको कोणती आजी? पछ ओर काई? देशेम आई। हा? हा, हा। तार तू भजन बोलू करनी। अब मग काय केरोचू? ओ बाईर नाम कशान लेरोची आवाज? केरोचू रे, बाई लगामी लगन केरोचू। हा। आणि घोळ घाले नाही, ती तीन लोक रच भेना आता। हा बे। सारी तांडो थोडी रच महाराज। ये बाईन शेरांग कटावाचे, काय वाचन काय निको। हा। कोनी आचोच। अब खू काय वचन काय निको। हा, भगवान जाणे। बापू चले गो। हा बे। कारण बापू करता भजन। हा, बराबर छे। ज्याची खावी पोळी, त्याची वाजवावी टाळी. त्याची वाजवावी टाळी. हाव। जेरे करता आयचा। देख नी। ओर गुणगान करा। हाव। आणि जतराई कार्यक्रम किदो वती पुरे नवीन भजन, न्यू भजन देरो। हेगला। जुने भजन देर छेनी। ए, जुनो बला अब तो लोक बलायन दुसरी वणा। प्रदीपेर बी युट्यूब चॅनल छ। हा बे। हा? देख नी। मस्त लाईक करो। हा। शेअर करो। देख। घंटीन पकडा हलाओ। बस। काहीतरी छंदारो? हा, छनी बाबा। सारो लागच मारो जिती केरोचू। रेषेदी मध्ये काही कोणी कर द्यावं तुम्हारो। वन बाटी गिटी खरायचं कोनी को? जरा नाराज कुद। आयो तो येडी आयेडा कराले गो। आयो तो येडी आयेडा कराले गो। हे आयो तो येडी आयेडा कराले गो। कथा चले गो बापू पामाळो। सुनो वेगो रे वरो यांगलो। आयो तो येडी आयेडा कराले गो। कथा चले गो उदो पामाळो। घर सुनो छ यांगलो। आयो तो येडी आयेडा कराले गो। का केरते मेरे भाइयो? वाह। एकच छ। हावनी। आज बापू पामणो चलेगो। वा, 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 वा। पामणो चले जाते तो बलाला ते। हाव रे। मार बेटी केती। हा। एखादी जे भ्या छ। हा। जे बेटा जको फोन लगातो। फोन लगातो रे। कहा? बाई बापू आयो काई वत कना फोन लगातो। कोईतरी के देते। वा रे। आते ती हाटेन रेतो तो सरपंच बापून केते, पंडित भ्यान केते, केनतरी केते नी रे। हावे। हमारो गोविंद बापू डोकरा हाटे माय छ जेन काही जावच। वा, वा, वा। पात्री माई दिकाय काही, कोई के हात सोबत लेन आवाच। वा, वा, वा। देख्या महाराज। हाओ। वस्तू चलेगी रे। चलेगी रे, फेर आयनी। तो हमार प्रेमी पंडित भ्या समक्ष 51 रुपया आशीर्वाद। बैराम कनीराम चौहान येन समक्ष 51 रुपया आशीर्वाद, धन्यवाद, शाबास आशीर्वाद। हॅलो। कृष्णा भाऊराव राठोड येन समक्ष 101, 50, 50 कच चले गयो माई? हा, एक तार नाम किंवा बरोबरचा। नवनाथ राठोड मुकरदम 10 रुपया, कमल राठोड 10 रुपया, अनिल नवनाथ राठोड भावी सरपंच आणि 10 रुपया। Hello, hello. वा। माय भजन। भावी सरपंच 10 रुपया। My disturb करो मत, कृपया विनंती। राधा अनिल राठोड, बरोबर छ नी? येनु सामुती बी 10 रुपया आशीर्वाद, धन्यवाद, शाबास आशीर्वाद। सती सामदार आशीर्वाद। करण, हा। वस्तू चलेगी, होटो आयनी, होटो। आयनी। धने केणु वो भगवानेन। कोनी राखारो उबा भलेन। बोल, बोल। आयो तो येरी। हॅलो। करण धन्य केणो बाहो। धन्य केणो बाबलेन कोनी रकाडो भगवान। वा, वा, वा। अरे जो आवडे सर्वांना त्याची, तोच आवडे देवाला। वर वस्तूच महाराज। वा, लेगो रे। याडियो। हाओ। बापूनु केर हात जोडन केरो छू। वा। तम कोई छाती हात लगान केतो ई वस्तू मारच करण। हाव, हाव नी, हाव नी। भगवान चार दने करता मेलो। मेलो रे। कसे करता? वा। कसे करता? हा। की काहीतरी कर्तबगारी करिय, पाच वस्तू भाडेत दिनो, भाडेत। हाव नी, हाव नी, हाव नी। हा? पाच वस्तू दिनो। पाच वस्तू भाडेती दिनो। दिनो। भाडो दिनो जो भाडेती दिनेचा अन ओर वस्तू होटो लेदो। लेगो, लेगो, लेगो। जे पाच तत्व काही जावच। हाओ। देवे कंती मांगन लाय। वा रे। ध्यान दो, हा। हावे। काय केरो तो बादे माई तमार तरी कार्यक्रम, असे कार्यक्रम आज मन टाकळ गवांचं मन मालूम। हाव नी, हाव नी, हाव नी। पण आप नसल्यापेक्षा ऊच हे याद मकेन मांडू। वा रे। हॅलो। आवचन चढा दम पकडणी। बापरे, अहो, केप सामान की। हावे। बापरे। हे। कारण का करायचं? जरा झोकेती। हावे। पाच वस्तू मांगन दिनो। वा रे वा। याडियो लार मध्ये को कोनी आयनी? या भगवान। धन्य की या मार भजन चलेगो, शे चुलेम चलेगो। कना यो कोण दिटी कोनी थम? पुरो ध्यान वने सामुज बाई वनेरो। हावे। अरे मर कोनी आलडा ना तो मुठी होडका दिकरी जो। आहा। वा रे। काई शिजा माती भारी शिजाव, वर। हाव नी। पच? कळजन तो ना आहे पर पाच तत्व। हावे। मांगन दिनो। दिनो। वर होटो झल लेगो। लेगो। आपणो काई लेगो? आपणो काईच कोन लेगो रे। कोनी लेगो। वा, वा। वर वस्तू होटो झल लेगो। लेगो, लेगो, लेगो। खालडेरो देह जे नास्तिक छे, येन जमी खागी। हो। येन फूक नाके। फूक नाके। येन संत के मरावे परी। कीर्तिरूपी उरावे। मरण जो। जो पण काहीतरी मेलन जो। पण काहीतरी मेलन जो। हो। हा। वा। मरण जो। हा, पण काहीतरी मेलन जो महाराज। काहीतरी मेलन जो, एरे करता जीवन, एरे करता। जीवेन। छोरा विठू करतो न ध्यान। सारी मांडवा ठालो रे दिसान। तो एरी ओहो, करतानी प्यारे भाईयो। वा रे वा। का केर जवन ध्यान करतानी। हो। आणि वर गुणगान वेग म्हणजे आपण विषय समजाता आवच। हो, बराबर छे नी। विषय मांडतो यावच। हो। अब वा। याओ। हावे। डोंगर तरी आप देखो सेन कळच। सेन कळच रे। आत्मा बळचो घर परिवार है। हाओ, नाती पोतेन बेटा बोडीन कळ महाराज। हा? हाओ। डोंगर तरी आप देखो। सेन कळच। आत्मा बळचो को। घर परिवार कळच महाराज। करतानी। हाओ। आज बापू चलेगो करन। वा। आज एक बेटा। वा। आणि तीन बेटी। वा रे। आणि बेटी अशा जोरीच। हावनी, हावनी। दत्ता। हरकळ, बाबळगाव, ये हमार माऊली सामुती, प्रेमी सामुती 200 रुपया आशीर्वाद, धन्यवाद, शाबास आशीर्वाद, सती सामतार आशीर्वाद। वाह। करताय प्यारे भाईयो। काई के? ध्यान दो याडियो। आओ। आ बेटी केरी छ। काई बोली रे? हा, वीरा बापू छोडगो रे चारी भाईना वीरा। हा, बापू छोडगो रे चारी भाईना। वीरा बापू छोडगो रे चारी भाईना वीरा। बापू छोडगो रे चारी भाईना। बापू छोडगो रे चारी भाईना वीरा। बोल, बोल। बापू छोडगो रे चारी भाईना। वीरा बापू छोडगो रे चारी भाईना वीरा। वाह भाई, वाह भाई, वाह। बापू छोडगो रे चारी भाईना। वीरा वनवासी करगो चारी भाईना वीरा। वाह भाई बोल। वनवासी करगो चारी भाईना। वीरा बापू छोडगो रे चारी भाईना वीरा। वाह भाई। ए बापू छोडगो रे चारी भाईना। करगो चारी भाईना वीरा। वनवासी कीदो रे चारी भाईना। वीरा नाराजी कीदो रे चारी भाईना वीरा। हा। नाराजी कीदो रे चारी भाईना। ए, आशा बाई वाट रे जोवारी। कासा बाई वरऊ देखरी। वीरा बापू छोडगो रे चारी भाईना वीरा। ए बापू छोडगो रे चारी भाईना। वीरा काई सुचेनी रे तारी भेनेना वीरा। काई सुचेनी रे तारी भेनेना। वीरा बापू छोडगो रे चारी भाईना वीरा। ए बापू छोडगो रे चारी भाईना। हो, हो, हो। वाह, वाह, वाह। Hello, hello. Hello. Hello, hello. हा, मग कार्यक्रम जो एक 10 मिनिटं लगाव छोटो तुम्ही। हा। Hello, hello, hello. आवाज कोनी? हॅलो। होटो लगाव फोन। याडियो रो मत, रोय माई कोनी, जिती माशी भजन बोलून दे। करता हमार, तुझी, हमार जे अरे, आवाज करा ना। करम प्यारे भाईयो। हा, हा, असं काय रे, एकदम कमी जास्त मध्ये जाईन, मस्त जा भाईनो। कृपया सामळेवाळे साबितेन हात जोडन विनंती छ। कृपया माय पिसा दो मत। प्रत्येकेरो नाम, गाम साबित पुकारे माय। भजनेम चालू विषय डिस्टर्ब मत करो, साबितेन हात जोडन विनंती छ। हा, कार्यक्रमेम उनुरो डिस्टर्ब हे जावच, सामळेवाळेरो डिस्टर्ब हे जावच। तमारो प्रत्येकेरो नाम जे तमने देणगी देच ओर प्रत्येकेरो पुकारे माय। महाराजेरो लिंक तोडो मत, सामळेवाळेरो डिसमोड करो मत। साबितेन हात जोडन विनंती छ। चालो नीलाबाई, कृपया मंडपेम आयेर कोशिश करो नीलाबाई। 4 ते 5 मिनिट वेळ छ आपले कन, ताबडतोब मंडपेम डिगरे आओ, सुरुवात करो। हॅलो। हॅलो। करन हमार संतराम लक्ष्मण राठोड एनो समिती 51 रुपया आशीर्वाद, धन्यवाद, शाबास आशीर्वाद। करन ए जे बापुरो जे पोतो कही जावत लाडेरो। वा, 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 वा। जे हमार ओ हा। ना, मार नाना चलेगो बा। हावनी, हावनी, हावनी। हा, माऊली असं राहू दे, आता काहीच नका करू। हो। एक मार नाना चलेगो। वा रे। आणि आबादेर भजने खुश वेतानी। हावनी, हावनी, हावनी। सारीन छोडन चलेगो करते हमार जे नागनाथ भिया छ। वा। एक आखी माई आसू लेतानी एक बा, एक नाना करता। हो। चलो करता 501 रुपया आशीर्वाद आहे। धन्यवाद, शाबास आशीर्वाद। वा, वा, वा। सती समदार आशीर्वाद। कहा हो। की जेरो बळ जेन कळच रे भळा। जेन कळच रे। तेन काही लागच। हो। जेरो बळ जेन कळच। हावे। वो याडीन मालम। वा रे। वो बेटीन मालम। वा, वा, वा। वो पोतेन मालम। हो। वो भाईन मालम। वा। भाई मायरो भाई वडन चलेगो। चलेगो रे। वो नाती पोतेन मालम। हो। एक दादा चलेगो, एक नाना चलेगो। वा, वा। वो बेटान मालम। वा रे। जेरो बाप चलेगो। वा। केन काही लागच। हाव रे। कारण वा। वीरा बाबू जोडगो रे। ध्यान दो। याडियो। हा। तम बचपणे माई रमी। वा। तम बचपणे माई रमी। ए दादीनेन रमी, नवलेरी वेतरू रमी। वा, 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 रमी रे। अब छोरी रमच। हाव, रमच न छोरी अभी। काई रमच वो? हा, नवलेरी वेतडू। दी काडी तोडलच। वा रे। एक छोरी काई करच? हा बे। एक एक काडी पर साडीर लीर गुंडाळच। हा, गुंडाळच नी। दुसर छोरी? हाव, धोतीर लीर गुंडाळच महाराज एक एक काडी। धोतीर लीर गुंडाळच। हाव। दुसर छोरी। वा रे। आणि ई छोरी काई करच? हा बे। ई मार नवलेरी। ई तारो वेतडू। ई तारो वेतडू। वा, वा, वा। हानच नी? हा बे। ई मार नवलेरी। ई तारो वेतडू। ई तारो वेतडू। हावनी, हावनी। दोई छोरी रमचो। रमच। रमच, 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 हुसपूर वेजावच। वा रे। हुसपूर। वेजावच। जन काई करच, दोई छोरी लकडी कचकीन तोड नाकच, घरे निकळ जावच। वा, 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 वा। हानच नी? हाव। याडी रमी नी? वा रे। बचपणे माई। हा, रमी, रमी। जसो खेळ्यान संत के बेगडाची बाहुली। हाव। म भजन बोल्यू। वा रे। पण पायन कडे खतरनाक तुझं भेना। हावनी, हावनी। हा, जीवने मायर। वा। जे छोरी बचपन याडीने नवलेरी वेतडू काडी करन रमी। हावनी, हावनी, हावनी। छोरी रमच। वा। मने हुसपूर वेगी तो काडी तोडन चले जावच। चले जाव, चले जाव। जो। हाव। तम हम भावलीचा। भावलीचा। आणि रमडाव कोर उचच। हाव। गोविंद बापू नामेर वेतडू काही दन आबेदान रकाडन मने हुसपूर एकदम तोडना। हाव। जेर नाम वेतडू। वा, वा, वा। कळगो? हावनी। जे वेतडू काही जावच? वा रे। गोविंद बापू नामेरो जे वेतडू काडी वेती वनु रमो, रमो ई वेतडू करता तोड नाको। वा, वा, वा। आणि नवलेरी लार रकाडगो। देखला। वा। हाव। खेळ ओरो जरा। ओरो छ रे। आपणे हातेम काही छेनी। काही छेनी, काही छेनी। ले जाय वाळो छ। हाव। जाय वाळो छ। वा। पण पामणे समान रेन जावा। हावनी, हावनी। हा। हा। पुन्हा आणो छेनी, पुन्हा आणो। छेनी। हा। हॅलो। अब हे का एक टाइम तक बोलू। म्हणजे अब तम 10 मिनिटं बोल करन के। तमार, हा, म बोलू आज 1 घंटा। मन कस काढ लागतं मारवाळो। हानु काय चीजा। करन बरे भाई हो। आ तोन मन एक दन मरणो छ रे, क मरणो छ। हाडडी बरीच हाड कराळो छ रे, क कराळो छ। चार दन सासरो खेवाळो छ, फेरा होटो मायेर। माया सागरे माई पोवाळो छ, हरी नाम लेते। आ तोन मन एक दन मरणो छ रे। हा। स्टेज पे केरो। वा रे। आतू आतू गाडी माई भजन लकन लाय। हावनी। गाडी माई। काई करा, वठान फेक दीची काई बोजा हमारे। म्हणजे म कनाई खोटो बोलूनी। आवडा आवडा आगार सरी गादीच। हावनी। आतू आतू स्टेज पे नवीन भजन हाई लकन लाय मा। वा रे। जोडाई बी वस। हावे। यमा कोसो रेणो। देखनी। जोडाई रेणो। वा। आणि भजन भजन रेणो। हावनी, हावनी। बेटे जर कान काशी खाल जाणो। आओ। हा? वा। याडियो? देख। पण एक वात कळी कोनी। हा, कोनी कळी। तमेन विचारावं जाम। वा, वा। मन पिसा मत दो। हावे। पण एक वात के जाऊं। ओर साय तो धकेनी तार गाडी चालेज नी। पिसा मत दो। म घरती आयो। हावे। घरती। घरती आयो। अब मार घरेवाळ बाई काई कीदी? हावे। पात्रच बाईच 30-35 किलो वजन छोरो। देख नी, तार बाई। हावनी। मारज बाई नी। तारज केरे छन हम बी। लोकर कोनी केरो, मारज केरो। तारज केरे छा हम बी। बाई काई कीदी? हावे। पाणी देना की? देख ले। चा दे दी नी। हाव। आणि कपडा बॅग गाडीम घाल दी नी। हावे। तमेन केर ध्यान दो। हा। डोकरी डाकरी विचारणो मको। देख नी। हा, जुनी याडी तू बेटी छी नी, तमेन विचारावं। हाव। म्हणजे मन विचार पडरोच। बॅग गाडी माई मेल दिनी बाई। मेल दिनी। आणि जो महाराज के लागो। जो करन केद नी। मन के लाग महाराज। हावे। जातो जो। जातो जो। जातो जो। बद बद पिसा लातो जो। ए, हानू कोनी की। हा। हानू कोनी की। देख। लबाड मत बोल। पछ। एक वात की मनू ध्यान दो। काई की? जीवनेर टर्निंग पॉइंट। हावे। हा। देख। पाणी देत नी। हावे। कने शिकाव की? देख नी। भारी लाडेती बोलो। हा। एक नंबर। अन मन केरो। हावे। महाराज। महाराज। दाडी दाडी भार जायची। भार जायची के लागो। दूर दूर जायची। दूर दूर जायची के लागो महाराज। एकांदन तरी घर रेजो। घर रेजो। रेजो ए मांदी रेजो। रेजो ए मांदी रेजो। तोन तार बापडी की। ध्यान दो, हा? हाव। मन घरेवाळा काई की? काय? रेजो ए मांदी रेजो। मन मांदी का की हो? देख ला। वो तोन मालम अन तार बापडीन मालम। हमनेन तरी काय मालम? हावनी। मांदी म कोनी केरो। हाव। हाशे सरीक वात कोनी। वा। म ले सरीक वात। अब एकांदी तांडेम दारू पिवच। हा। एकांदी पिलच। वा, वा। बाई सार दन काम करिया। वा, वा। आणि बाई कच, पीमत ए मांदी। हाव। पीमत ए मांदी। वा, वा। मांदी कीनी? कचनी। पचा मांदी कहा की तम? मत ए पी मांदी। मत पी ए, मत पी। हाव, दी चार बाल बच्चा छ पदरे माई। मांजो मांदी कहा की? हाव। म तो मांदा छू नी। हाव, तू मांदा छी नी मारा, तोर मांदी कुकाई की भा? ये हमारी समझेम कोनी आरोच कतरी मारो। डोकरी याडी कत तू? काय याडी? जुनच दी करे जरा। काय याडी, आजर पिसा तू लेला। जाय दा। के दे बस के। के दे याडी? हा, जुनी डोकरी नी, ये याडीनु कोनी विचारो, ये भेनु, येनु कोनी, ये आबेर, येनु काई मालूम छी बा? हा। जुनी याडीनु कोनी, नेमका है ना, तमे डोकरान केती ती। हा बा। आगाडी, मुंडी लिया ए मांदी। हा बा, हाटेन जारो छे मांदी। देख, मन मालूम छे, पण मांदी का की? वा। खरंच नी, हा, म जीवनेम खोटोच बोलू नी। हा वा। मुकाबला करियू म। हाव। पण जीवनेर लेरी वात कूचू। वा, वा। रात भरे माई तमेन सारी काई वात कळ देख ना। हानू काई छे। हा। पण मांदी केर कारण के जाऊं। ध्यान दो। वा। वा। म छू मांदा, मन मांदी कहा की? मांदी का की, काई कारण रे? अब देखो, ध्यान दो, पहिले। हा। ये याडीन कुडी कच। कुडी कच महाराज। सरपंच भ्या। हाव। ये याडीन? कुडी। तो मनक्यान काई काई चाय? कुडा केन चाय। मनक्या छे नी। मनक्या छू। हावे। ई कुडी। हा, ई कुडा। तरी पण मनक्यान कुडी कच। कुडीच कच महाराज। कुडी कच कुडी। हाव। दुसर वात। उधर। मनक्या माई आत्मा छ। हाव। मनक्या माई? आत्मा छ। याडी माई? आत्मी चाय। आत्मा ना आत्मी। जोड छे नी महाराज। खोटो कोनी हो? कोनी, बराबर छे नी। एवढी बापू आत्मा छे नी। हाव। तम आत्मी चाय। आत्मी चाय। बदल छे नी। काई बदल छे नी। मन घरेवाळ मांदी कहा की? कहा की येर कारण काई? जो के जाऊं। हाव। कुडी आहे नवरी, आत्मा आहे नवरा। वा। मन कोनी क्यू? केन की? येन तो बाळ नाकच। वा रे, येन म्हणजे नखरा कररो छू। वा। म्हणजे नखरा नखरा करन देश फररो छू। म कोनी फररो, माई आत्मा जे छ वोन, माय वोन कोनी के कुडीन मांदी करन। वा, वा, वा। ई माई जे वागडा छ। हाव। गोविंद बापूर माई जे हेतो जगो वडगो। वा। केरी तरी कुडीम रमरो छू, वोन गरज छेनी। हाव। येन बाळ नाके। वा, वा, वा। हा। हावनी। वोन बाळ नाकरम बाई मन माईर आत्मा अंबर छ, वोन कोनी की, घरेवाळ बापडी मांदी ये शरीरेन की। हाव। समज गो? देखला बापडीन कळो महाराज, पण तो सार दने कोनी कळो। देखला। करन प्यारे भाईयो। हावे। का केरच? वा। कळ जाणो मनक्यान। वा रे। पुन्हा छेनी, पुन्हा आणो छेनी, पुन्हा आणो छेनी। खोटो जाणोच करतानी। आतो ना मना एकदार हमारा झाले ग। चार दन सासरो केवलो जो। फेरा होडो माया सासरे माई। एरे माई। वा। एरे माई। वा, वा, वा। माया सागरे माई जर्जर वेरेच। हाव रे। सदरो कोनी। कोनी नी। कुकरन जाणो। लुप्त वेरेच। लुप्त वेगे। वा। हा, तो ना मना एक दाना। वा भाई, वा भाई, तो ना मना एक दाना। चार दाना जीवने। हो, जीवनेर सार छ बाबा। वा, वा, वा। रेन कोई कोनी आये। कोनी आये रे। अहो, भाईन कळरो फक्त भाई माईर भाई चलेगो जको। हवनी, हवनी, हवनी। हो, भाईन कळरो। ओ भाईनच कळ महाराज। हा। हो। वस्तु ओरकंच। देखनी। खेळ्याच खेळ।